संगवारी हो, जय जोहार। स्वागत है आप सब मन के हमारे ब्लॉग में। और ये ब्लॉग में मैं आया हूँ, ये देखो बड़े तरिया, देखो मैं आया हूँ बड़े तरिया। यहाँ के हाल चाल एक नंबर है, लोकेशन अच्छा है, एक बार देखे के लायक है, एक बार जरूर देखे बर आहू। रुक ना, रुक ना, मोला वो बना के आन दे। देखो, मस्त से हे, एक नंबर लोकेशन अच्छा है, एक बार जरूर आहू घूमे बर। खाए पिए के भी सामान है और ऊपर लइका मन के ढेलवा वाला भी हवय। ये देखो, ये दे लइका मन के ढेलवा झूले के हवय। अउ ओती बर पूरा ना तरिया है, बड़े बड़े तरिया। ये देखो संगवारी हो, ये हरे बड़े तरिया कुम्हारी। ये मोला जान। हाँ। तो जय जोहार संगवारी हो, आ गया ना मना। ये देखो संगवारी हो, ये कल्लू खड़ा, देखो बताओ कैसे हवय। मैं ये टुरा हन। पूरा नहीं जाना रे, ये दीवानी। गजब के लुक हवय। लुक तो एक नंबर है। कतना एकड़ में है किथे? 18 एकड़। ये संगवारी हो, ये पूरा 18 एकड़ में फैले हवय किथे, मतलब ऐसने डिजाइन विजाइन बने है सब में। कुम्हारी तरिया है, बड़े तरिया। बड़े तरिया है, बड़े तरिया। चल ना, मैं वीडियो बना के इसको गाना ढूंढा। मोर मोबाइल में चार्जिंग के राहत ले पूरा बनाहूँ। स्विच ऑफ होके तोर मोबाइल मोर नहीं होता। ये ले देखो संगवारी हो, ये हा का हरे, पुलिया टाइप लगत मोला। ब्रिज, ब्रिज। ये देखो, यहाँ पूरा सैलानी मन के देख सकथव, सब देखइया मन आए बहुत। अरे वीडियो बनाना रे। बनाते तो हाँ दादा, ये देखो संगवारी, ये ब्रिज हरे। अरे। आज चलते। ना। दुनियादारी कहाँ जा रही? ये ले देखो, ये कैसे मुंह से पानी निकालत हवय। हाँ, देखिए मेर के नज़ारा एक नंबर दिखत हे। तो ये तालाब है पूरा, तालाब हरे संगवारी हो जी। अउ ये देखो ये जनता पूरा कितना भीड़ है, बताओ काला में। हाँ, इमन देखत काला है भी, समझ नहीं आत मोला। इसने आराम करत का? देखत काला है, समझ नहीं आत। बैठे का भंडारा। देखो, देखो सब, एमा कुछ होने वाला है, पीछे लगथे। इमन बैठे काबर, देखत काबर? सबकी नजर वही तरफ है। तभी खींचना हो, जाओ होती है पूरा बैठेगी। बैठ के देख, देख, वीडियो बनाना। इंस्टाग्राम में नहीं चले ना भाई, चार्जिंग नहीं है। पूरा मैप देखे में खत्म कर दे थे चार्जिंग। देखो संगवारी हो, बताओ कैसे लगत नज़ारा है मेरे के। एक बार जरूर आहू आप मन। अभी तीरे में पड़थे, तब तो दूर नहीं आ सके ना। तब। अरे जिंदगी जी, का बताऊं, बताता नहीं बे। मैं देखे बर देखे, लेकिन मैं उतना ध्यान नहीं दे। यही है माहौल के। मैं ध्यान नहीं दे, मैं कहाँ जानत हूँ, मैं खुद पहली बार आया हूँ। सील ल बताते, सील का दिखे रे, नहीं दिखत हे। स्विच ऑफ होने वाला है मोबाइल, इसी कैसे। चार्जिंग नहीं है। देखो संगवारी हो, पूरा कचाकच भीड़ है एकदम। मेरे को माहौल एक नंबर है, गजब वाला। पूरा एकदम लबालब भीड़ हवय। ये तरिया पानी फिर जा, फिर वापिस जा। लाइट। रुक रे, रुक रे, कुछ होने वाला है। अच्छा, एला देख, यही देखे बर भीड़ है। समझ में आई, एला देखे बर हरे यार। चला, यही बैठ। हाँ, ये दिखे। ये ला देखे बर रुके, सब बैठे रही संगवारी हो, अभी समझ में। अरे। काका। माता शीतला के आशीर्वाद से 18 एकड़ निर्मित बड़े तरिया का आज लोकार्पण किया गया। इस कार्य की लागत 36 करोड़ रुपए की है। तालाब हमारी संस्कृति के केंद्र बिंदु तो है ही, साथ ही भूजल स्तर को बनाए रखने में इनका महत्वपूर्ण भूमिका होती है। मान कहाँ देखी? भूजल स्तर में सुधार भी होता है। हमारी सरकार इस दिशा में सतत रूप से कार्य कर रही है। शहरों और गांवों के भूजल स्तर में सुधार के लिए निरंतर कदम उठाए गए हैं। हमारी ओर विकसित हो रहा है बड़े तरिया, हमारे प्रयासों का एक उदाहरण है। बड़े तरिया में आप सभी को टॉय ट्रेन, शानदार झूले, पार्किंग, ग्रीन कलर, म्यूजिकल फाउंटेन, लेजर शो, वीडियो प्रोजेक्टर और शानदार पार्क देखने को मिलता है। 70 साल से अधिक पुराने पीपल के पेड़ को दूसरी जगह से लाकर बड़े तरिया में पुनर्जीवित किया गया है। इस प्रयास में एक संदेश है, हमें अपनी प्रकृति और पुरखों की धरोहर चलो ना ऊपर, अभी बंद कर दीजिए। यह प्रयास हमारी नगर पालिका और इससे लगे क्षेत्र के लोगों के लिए सच में संगवारी हो, बहुत वीडियो बना लेना, अब जाथन घर। बड़े तरिया, बाय बाय, टाटा। अरे देख, चल देखो। अबे तो मोला खुद पता नहीं दिसे भाई, वही छरे करके।